नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज भूत भविष्य वर्तमान जाने के तरीका बतावत हूँ। जेन भाई नहीं जानत होहा, त मैं जैसने बताहा तैसने करहा, जाने ला सीख जहा। जो भी पूछना है ना, वो घूमही ना, तेकर हिसाब से तो समझना है। अब मैं तोला तरीका बतात हूँ। ए जैसे ताबीज रख लेबे, ताबीज ऐसे सोझ ऐसे धरबे, और एमा पहली मसान देवता के सुमरन कर लेबे, ओकर बाद घूमही। अब देख, मैं तोला देखा के बतात हूँ। जय माँ काली, जय माँ चंडी। चल रफ्तार तेज हो, अउ रफ्तार हो, तेज हो, उल्टा घूम, उल्टा घूम, बस शांत हो, शांत, शांत। दोस्तों, अब तीसरा तरीका देख, ऐसे दिया बार लेबे, और जो भी पूछना ना, तेकर हिसाब घूमही ना, तेकर हिसाब से समझना ही। जय माँ काली। हाथ ला देखा ते घुमावत नहीं हो। चल तेज हो, अउ रफ्तार, अउ रफ्तार घूम। दोस्तों, अब दूसरा तरीका देख, नरियर रख लेबे ऐसे सोझ, जो भी पूछना ना तो फेर तोला मसान के सुमरन कर लेबे। जय माता काली, घूम, तेज हो, अउ रफ्तार। हाथ ला देखते रहो, हाथ में घुमावत नहीं हो। चल अउ रफ्तार हो, तेज घूम, बस शांत, शांत, शांत। दोस्तों, अब वो चौथा तरीका बतात हूँ। ये जैसे सील ले लेबे, सील में ना आदमी ला एमा खड़ा कर लेबे, जो भी पूछबे ना ओकर हिसाब से घूमही। ये हो गया चौथा नियम। अब तो दोस्तों, अब ये पचवैया नियम, ये दिया बरत है, दिया के माध्यम से ना तो समझना है, जो भी पूछना है ओकर, जेन तंत्र है, भूत धरे, मसान धरे, जो भी पूछना है, सब दिया के माध्यम से पूछ सकता है। दू बाती के दिया जलाना है, ऐसे दोनों रही, पूछबे तो ये वाले ऐसे हाँ कही, तो समझ कुछ हवय, और ये सोझ रही ना, तो समझ कुछ नहीं है। एकर बाद तोला अब छठवैया नियम बतात हूँ। दोस्तों, अब ये छठवैया नियम वाला चावल रखबे, चावल में जेन मरीज है ना, तेला ऐसे धर के उठवाबे एक चिमटी, और सब ला जोड़ी करबे। जोड़ी कर, जेमा आंकड़ा निकल गे, एक ठा मतलब चावल आंकड़ा निकल गे, समझ ओकर ऊपर तंत्र है। एला तोला समझना है। जोड़ी निकल गे सब्बो ह, तो समझ ओकर शरीर के परेशानी है। दोस्तों, अब ये सातवां नियम, ये नरियर रही, नरियर में बैठारबे, सोझ ऐसे ना खड़ा करबे, सोझ, सोझ खड़ा करबे, मंत्र पढ़बे, तो ऐसे गोल भांवर घूमे चालू हो जाही। अब ओला ना तोला समझना है। एमा मतलब खड़ा कर लेबे जेन मरीज है तेला, ओका पूछबे, तो वो ऐसे गोल भांवर घूमे चालू हो जाही। अब एकर मंत्र ला मैं बतावत हूँ। चांदागढ़ बड़ा देव, ठाकुर देव, महावीर, साढ़ा देव, ओंकार देवी, पोंकार देवी, महामाया, कौरू कमंछा, फोकट विद्या, कौरू बंगाल, कामाख्या देवी, कौरू नगर, तिरिया राजगुरु, रिखराम, तुरतुरिया माँ, बंजारी माँ, खल्लारी माँ, कलकत्ता काली माई, बगदई माँ, कार्तिक माँ, सलेपुती माँ, रेलपुती माँ, चंद घंटा माँ, स्कंद माँ, ब्रह्मचारी माँ, महागौरी माँ, कल्याणी, कुष्मांडा, बड़ा देव, लंकनी, डंकनी, शंखनी, कामनी, भूत, प्रेत, मरी, मसान, जिन, जिनात, अरेतिन, परेतिन, चुरेतिन, रिक्षिन। अतना पढ़बे ना, जो भी पूछना तो घूमे चालू हो जाही। एला कोई भी आदमी घुमा सकथे, कोई भी आदमी एला घुमा सकथे ला। कोई सीखे पढ़े ना, उस भर नहीं, कोई भी आदमी, सहज आदमी ना घुमा सकथे एला।